जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करथौं। तो संगवारी हो, हमन पढ़त हन कक्षा 7वीं के अध्याय 11, जेकर नाम हवय परिमेय संख्याओं का दशमलव निरूपण एवं संक्रियाएं। अंग्रेजी म हमन एला बोलबो Decimal Representation of Rational Number and Operations। तो ये अध्याय के अंतर्गत मैं आप मन ला परिमेय संख्या का होथे, है ना, अउ परिमेय संख्या ला दशमलव रूप म कैसे आप मन लिखा, एला बताएंव। अउ साथ ही बताएंव कि शांत दशमलव अउ अशांत दशमलव का होथे। ठीक है, अब आगे बढ़ते हुए आज के जो बिंदु हवय, वो हवय अशांत आवर्ती दशमलव का निरूपण। ठीक है, आज मैं आप मन ला बताहूँ कि अशांत आवर्ती दशमलव काला बोलथन अउ ओला हमन कैसे दर्शाथन। ठीक है, तो जैसे कि आप मन जानत हव कि अशांत दशमलव काला बोलथन, त वो ह दशमलव के बाद कभी भी पूर्ण नहीं होवय। ठीक है, या बोलन कि भाग ह कभी भी पूर्ण नहीं होवय, तब जाके हमन ला अइसना संख्या मिलथे। जैसे उदाहरण बर कोई संख्या लव, तो आप मन ह ले सकत हव उदाहरण बर संख्या, येला ले लव 1/6। ठीक है, 1/6 का हरे? परिमेय संख्या, दशमलव रूप में इसे लिखाही 0.1666, ऐसे यह आगे जाही। ठीक है, तो ये का होगे? एक अशांत दशमलव संख्या। ठीक है, हाँ, अब अउ आगे देख लेथन कोई संख्या, जैसे अउ कोई संख्या आप मन लिखना चाहो तो 1.7। ठीक है, येला आप मन कैसे लिखा, तो 0.142857, फिर से ये 142857 और फिर से ये 14 आगे 857। ठीक है, ये प्रकार से। ठीक, तो देखो ये दोनों ह का हरे आप मन के सामने? अशांत दशमलव हरे। ठीक है, अब दोनों के दोनों अशांत दशमलव हरे, तो एमा एक शब्द जुड़े हे आवर्ती। आवर्ती के का अर्थ हवय? कोई संख्या बार बार आना या रिपीट होना। ठीक है, तो देखो एमा का हवय, ये 6 ह बार बार इसे रिपीट होवत हे। एमा देखो ये 142857 आइच, फिर से 142857 और फिर से 142857। ठीक, तो ये दोनों संख्या ह अशांत दशमलव हरे, अउ ये दोनों के दोनों संख्या ह अशांत आवर्ती दशमलव संख्या हरे। काबर? तो एकर जो परिभाषा है वो का बोलथे कि ऐसी दशमलव संख्याएं जिनमें भाग की क्रिया पूर्ण नहीं होती है। अब पूर्ण नहीं होती है तो का होगे? दोनों के दोनों अशांत दशमलव होगे। ठीक है, हाँ, और इनमें दशमलव के बाद एक, ठीक है, मेरे देखो, दशमलव के बाद एक या एक से अधिक संख्याओं का समूह की पुनरावृत्ति होती है। ठीक है, पुनरावृत्ति होती है, मतलब बार बार आथे वो संख्या मन ह, त ओला हमन का बोल देथन? अशांत आवर्ती दशमलव संख्या। ठीक, तो एमा देखो, ये 6 के बार बार पुनरावृत्ति होवत हे, एमा ये जो संख्या आप मन देखत हव, एकर बार बार का होवत हे? पुनरावृत्ति होवत हे। ठीक, तो ये दोनों के दोनों ला आप मन उदाहरण के रूप में लिख लहा, समझ लहा। ठीक, अउ एला आप मन दूसरा रूप में इसे लिख सकत हव, ये 1/6 ला रहन दव, एमा जो 6 के पुनरावृत्ति होवत ना, तो वो 6 के ऊपर आप मन इसे एक बार लगा दव। ठीक है, तो एकर से पता चल जही कि ये 6 के का होवत हे? पुनरावृत्ति होवत हे। ठीक है, या फिर आप मन एला इसे भी लिख सकत हव कि ओकर ऊपर बार नहीं लगा के ओकर ऊपर ऐसे एक बिंदु लगा दहा। ठीक, तो ये का होथे? कोई भी अशांत आवर्ती दशमलव संख्या के निरूपण होथे, ठीक है। वो ये रूप में हवय, तो ओला आप मन ऐसे भी लिख सकत हव और ऐसे भी लिख सकत हव, ठीक है। तो अतका चीज तय है, कोई भी दशमलव संख्या अशांत हवय तो ओला आप मन बोल सकत हव कि वो अशांत आवर्ती दशमलव संख्या हरे। काबर? कोई भी दशमलव संख्या अशांत है तो ओमा कोई भी संख्या के यदि पुनरावृत्ति होवत हे, ठीक, तब का होही, वोमा आप मन ओला बोल सकत हव कि अशांत आवर्ती हरे। जैसे यदि ये मा का होवत हे, एक समूह के बार बार पुनरावृत्ति होवत हे। यदि मैं लिख दऊँ ये मेरा कि ये मेरा 4.12345678, ओकर बाद 10, 11, 12, 13, 14, 15, ऐसे मैं लिखते जाऊँ, मान ले, ठीक है। तो देखो, कोई भी संख्या के पुनरावृत्ति होवत का, आय? जैसे मेर 12 हवय, तो 12 ये मेरा है, आगे 12 आही का? आगे तो नहीं आवय, काबर जेन हिसाब से लिखे हूँ आगे वो तो 100, 120 डहर पहुँच जही, ठीक है। तो यदि संख्या के पुनरावृत्ति होवत हे या कोई भी संख्या के समूह के पुनरावृत्ति होवत हे, तब जाके ही ओमा बोलहा कि ओहा अशांत आवर्ती हरे। और यदि कोई संख्या के पुनरावृत्ति नहीं होवत हे, वो कोई भी क्रम में लिखाते हुए चले जात हे, तब ओला हमन आवर्ती दशमलव नहीं बोलन, ठीक। तो आगे थोड़ा से अउ मैं आप मन ला बतात हूँ। तो आप मन समझ गए ना कि ये मा देखा, ये 6 ह बार बार, बार बार आवत हे, एकर सेती ओला बार के रूप में लगा देन या फिर ओकर ऊपर में आप मन ऐसे बिंदु लगा सकत हव, ठीक। और इही प्रकार से येला आप मन ऐसे लिख सकत हव, 0.142857, ठीक है। तो अतका कन संख्या के का होवत हे? पुनरावृत्ति होवत हे। तो ये सब के ऊपर में ऐसे भी यदि बार लगाहा आप मन हा, एकर ऊपर में एक रेखा खींचा, तब भी समझ में आ जही कि हाँ, ये संख्या के का होवत हे? बार बार पुनरावृत्ति होवत हे, ठीक है। या अउ एला लिख सकत हव ऐसे, 0.142857। तो ये 1 के ऊपर एक ठो बिंदु लगा दो और 7 के ऊपर एक ठो बिंदु लगा दो, ठीक है। एकर से भी पता चल जही कि 1 से लेके ये जो 7 तक के अंक संख्या है, इकर बार बार पुनरावृत्ति होवत हे, ठीक। तो मुख्य रूप से आप ला समझ में आना चाहिए कि शांत दशमलव संख्या का होथे, जेन म भाग के क्रिया पूर्ण होथे, जेन म दशमलव संख्या के बाद कुछ पद तक दशमलव संख्या मिलथे, ठीक है। अशांत दशमलव संख्या का होथे, जेन म भाग के क्रिया कभी पूर्ण नहीं होवय और ओमा जो दशमलव संख्या है वो आगे बढ़ते ही रहिथे, हमन ला मिलते ही रहिथे, ठीक है। ये हो गए। अब अशांत दशमलव के एक रूप पढ़ेन, अशांत आवर्ती दशमलव। आवर्ती दशमलव संख्या कोन ला बोलबो? जेमा कोई संख्या के बार बार पुनरावृत्ति होवत रहे, ठीक है, वो एक निश्चित क्रम के बाद फिर से दोहरावे, ठीक है। जैसे अउ आप मन अतका ला लिख लो, ठीक है, अतका लिख लो, बिल्कुल आप मन लिख लो, ठीक है। ओकर बाद एल मिटा के अउ मैं यहाँ कोई उदाहरण आपके सामने रख देता हूँ अशांत आवर्ती दशमलव संख्या के। जैसे ये मेर ले लो कि जब 2 में आप मन ह 9 के भाग दहा, तो आप मन ला का मिलही? ये 0.222 ऐसे मिलत जाही। तो ये 2 के का होवत हे? बार बार पुनरावृत्ति होवत हे। तेला आप मन ऐसे लिख सकत हव, 0.2 के ऊपर बार, या फिर एला आप मन ऐसे लिख सकत हव, 0.2 के ऊपर ये बिंदु, ठीक। अउ यदि कोई संख्या हवय, जैसे आप मन 2 म 11 के भाग देहू, तो आप मन ल मिलही 0. 181818, ठीक है। तो ये प्रकार से इसे ह बढ़ते जात हे। तो एमा का होवत हे, 18 संख्या के बार बार का होवत हे, पुनरावृत्ति होवत हे, ठीक है, बार बार वो संख्या आवत हे। तो एला आप मन इसे लिख सकत हव, 0.18, दोनों के ऊपर बार लगा दव, तब भी पता चल जही, है ना, कि ये दोनों के का हवय, ये दोनों संख्या के पुनरावृत्ति होवत हे। ठीक, तो संगवारी हो, आप ला समझ में आ जाना चाहिए कि अशांत आवर्ती दशमलव संख्या का होथे। ठीक है, यदि कोई भी दशमलव संख्या अशांत हवय अउ ओकर दशमलव संख्या मन एक निश्चित क्रम म बार बार दोहरावत हे, तब जाके ओला आप मन ह अशांत आवर्ती दशमलव संख्या बोलहा। ठीक है, उम्मीद करत हूँ आपके समझ में आए हे। यदि आए हे तो वीडियो ला एक लाइक जरूर कर लहा, चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लहा, ताकि आप ला आपके जरूरत के वीडियो ये चैनल में आगे मिलत रहे। अउ कोशिश करहूँ आप मन ये वीडियो ला हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब अउ जरूरतमंद लइका तक पहुँचा पाओ, ताकि ऐसे गरीब लइका जेन कोई प्राइवेट स्कूल में नहीं पढ़ सकय, कोई ट्यूशन क्लास नहीं जा सकय, ओकर तक ये वीडियो पहुँचे अउ वो शिक्षा ला निःशुल्क रूप से ग्रहण कर सकय। तो ठीक है संगवारी हो, मिलबो अगले वीडियो में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।